जय श्री स्वामिनारायण मित्रों, आज આપણે ધોરણ 12 સૌ પ્રથમ કાવ્ય કૃષ્ણ ભક્તિ વિશે આજે આપણે ચર્ચા કરવાના છીએ। તો મિત્રો, સૌ પ્રથમ આપણે કૃષ્ણ ભક્તિ એ મીરાબાઈએ લખેલું એક પદ છે અને કૃષ્ણ ભક્તિની અંદર હંમેશાની રીતે એ લીન થઈ અને સાધુ સંતો જોડે એ રહી અને એમનું એ જીવન એમને વિતાવ્યું છે। સૌપ્રથમ આપણે મિત્રો એનો થોડોક પરિચય વિશે આપણે ચર્ચા કરીએ તો સૌપ્રથમ આપણે મીરાબાઈ એ રાજસ્થાનના વતની છીએ અને એ પોતે સાધુ સંતો જોડે રહીને એમનું જીવન એ એમને વિતાવ્યું છે। વિદ્યાર્થી મિત્રો, આપણે જોઈએ છે તેમ એના પરિચય જોઈએ, પછી આગળ આપણે એની ચર્ચા કરીશું। તો એનો પરિચયની વાત કરીએ। मीराबाई का जन्म जोधपुर गांव कुंडकी गांव के जोधपुर से के कुंडकी गांव नामक में उनका जन्म हुआ था। उनका जन्म ईस्वी सन 1458 में उनका जन्म हुआ था। निधन 1563 ईस्वी सन पूर्व का माना जाता है। उनका जन्म उनके पिता रत्न सिंह राठौड़ परिवार में एक सुखी कुटुंब के परिवार में उनका जन्म हुआ था। बाद में उनका विवाह मेवाड़ के भोजराज महाराणा भोजराज सांगा के कुंवर भोजराज के साथ उनका विवाह हो गया था। विवाह के कुछ साल बाद उनका पति का देहांत हो गए थे। भोजराज एक युद्ध में मारे गए थे। उनके पति के मृत्यु होने के बाद उनके पिता भी मृत्यु हुए। उनके बाद मीराबाई ने उनका जीवन में जीने का कोई रस नहीं रहा था, इसीलिए वो हमेशा के लिए भक्त कृष्ण भक्ति में वो लीन हो गई थी। और देहांत हो जाने के बाद वो उनके निराशा उनसे अपना घर त्याग कर वो छोड़कर वो वृंदावन में चली गई थी। वृंदावन में उनके वहाँ पे कृष्ण भक्ति और साधु संतों के साथ वो भक्ति करने लगी। बाद में वहाँ से निकल गई, वो गुजरात में आई। गुजरात में वो द्वारिका में जाकर बसी और वहाँ पे उनका देहांत द्वारिका में हो गया, स्वर्गवास हो गए थे। मित्रों, यहाँ हिंदी, गुजराती और ब्रज भाषा में यहाँ उनका पद मिलते हैं। तो विद्यार्थी मित्रों, आज हिंदी में सर्वप्रथम कृष्ण भक्ति, कृष्ण के बिना मुझे कुछ नहीं सुझावे, हरि के बिना, कृष्ण के बिना मुझे कुछ अच्छा लगता नहीं है, उनके बारे में ये धोरण 12 अंदर कृष्ण भक्ति के बारे में आप आज चर्चा करेंगे। उसके बाद मीरा ने गुजराती में भी पद लिखे, मीरा पदावली और नाम से उपलब्ध की गई है। उनके जो शिष्य माने जाते थे, उनका जो शिष्य था उनसे संत रैदास के उनके मीरा के कुल 8 कृतियां उनके उपलब्ध थी। मीरा पदावली, कृष्ण भक्ति, मीरा पग बांधी घुंघरू नाची, अलग अलग उनकी कृतियां लिखी गई है। मीरा के भक्ति के मूलतः माधुर्य भाव से उनके पदों में कहीं न कहीं दास्य दैन्य भाव से उनकी छाया परिलक्षित की गई है। बाद में मीरा ने द्वारा गाए गए और उनके वीर में गीत भारतीय साहित्य में उनके अनमोल निधि है। निधि का मतलब है
खजाना है, विशाल है, उसे कहते हैं खजाना है। मीरा के पद संपूर्ण भारत में प्रचलित की गई है। मीरा हिंदी और गुजराती दोनों में मैं पहले ही बात कर चुका हूँ, फिर दोनों में कवित्री मानी जाती है। मीरा प्रेम की दीवानी हो गई थी, मीरा कृष्ण की दीवानी हो गई थी। उनके बाद माने कवित्री उनके पदों में भाषा में राजस्थानी व्रज भाषा में उसे कहते हैं, व्रज और गुजराती दोनों में मिस्री भाषा में उनको मिश्रण पाया जाता है। संत रैदास शिष्य की मीरा के कुल 8 कृतियां लिखी है। सर्वश्रेष्ठ उनकी कृतियां मीरा पदावली के महत्वपूर्ण उसे उपलब्ध है। ये उनकी जीवन में उन्होंने कृतियां लिखी। कृष्ण भक्ति में संत रैदास के पास और कृष्ण भक्ति के साधु संत के साथ वह उसका समय, उनकी एक कर्म भूमि, उनका समय बिताना। यहाँ कृष्ण भक्ति दिए गई है। कृष्ण भक्ति में 2 पद दिए गए हैं। पहले पद में लिखा है कि ये हरि के बिना कुछ न सुझावे, परम स्नेही राम की नीति अलोरी आवे। राम हमारे है, राम के हरि बिना कुछ न सुहावे। आवन कहो गए अजूह न आए, इजुड़ा जीवड़ा अति उकलावे। तुम दर्शन की आस रमैया, कब दर्शन दिलावे। चरण कमल की लगनी लगी, नीति बिन दर्शन दुख पावे। मीरा के प्रभु दर्शन दीजो, आनंद वर्षो न जावे। सरस મજાની મિત્રો અહીંયા કાવ્ય પદ આપ્યા છે અને એ પણ એની વ્રજ ભાષાની અંદર એનો ઉલ્લેખ કરવામાં આવ્યો છે। તો મિત્રો અહીંયા આપણે જોઈએ પ્રથમ પદની અંદર શ્રી કૃષ્ણની એ લગન છે મિત્રો, એને વિયોગ में तड़पती मीरा के मनोभाव का वर्णन टॉपिक वर्णन किया गया है। बिना हरि के बिना उसे अच्छा नहीं लगता। तो विद्यार्थी मित्रों, हरि का मतलब होता है भगवान, बिन का मतलब होता है बिना, कुछ। એટલે મિત્રો कुछ અહીંયા લખ્યું છે, कुछ न सुझावे, अच्छा लगता नहीं। तो हरि के बिना कुछ अच्छा लगता नहीं। भगवान वगर मने सारू पण लागतो नथी। हरि के बिना कुछ न सुझावे, हरे भगवान के बिना मुझे अच्छा लगता नहीं है। हरि के बिना मुझे अच्छा लगता नहीं है। हरि का मतलब होता है भगवान, बिन का मतलब होता है बिना, कुछ न सुझावे। सुझावे का मतलब होता है अच्छा लगता नहीं है। मीराबाई अपने आराध्य देव को हरि के वियोग में व्याकुल है। वो व्याकुल है। वे कहती है कि हरि के बिना मुझे अच्छा लगता नहीं है। मित्रों, એને અહીંયા એમ કહેવા માંગે છે, મીરાબાઈ એટલી બધી વ્યાકુળ છે, એટલા બધા કૃષ્ણ પ્રત્યે એને મોહ છે અને એ કહેવા માંગે છે, મુझे हरि के बिना, मुझे भगवान वगर, मुझे हरि के बिना मुझे થોડું પણ, ભગવાન વગર मुझे થોડું પણ સારું લાગતું નથી। हरि के बिना मुझे अच्छा लगता नहीं है। परम स्नेही, परम का मतलब होता है अत्यंत, उसे कहते हैं अत्यंत स्नेही। परम स्नेही प्रेम करने वाला उसे कहते हैं स्नेह करने वाला, उसे कहते हैं नीति का मतलब होता है नित्य, उसे कहते हैं नित्य। आलोरी का मतलब होता है यहाँ माफिक, आवे, आती है। ओलोरी का मतलब होता है आवे। ओलोरी का मतलब क्या? आवे। उसका अर्थ होता है माफिक। मित्रों, અહીંયા અલોરીનું જે મતલબ છે
એ વારે ઘડીએ પરીક્ષાની અંદર શબ્દ સૌ માટે શબ્દાર્થ માટે એ પૂછાય છે। તો અહીંયા કહેવા માંગે છે कि हरि के बिना मुझे अच्छा लगता नहीं, परम अत्यंत मुझे कैसे भगवान तो परम स्नेही है। मित्रों यहाँ लिखी दीजिए, परम स्नेही है, भगवान तो परम स्नेही है। वे कहते हैं कि भगवान राम की बात से जो कहते भगवान राम नीति अलोरी भावे। तो भगवान कहते हैं कि भगवान परम स्नेही है। वे कहती है कि भगवान मेरे है, भगवान मेरे है और भगवान मेरे है और मैं भगवान की हूँ। लिखिए यहाँ लिखा है परम स्नेही अत्यंत, परम का मतलब अत्यंत, स्नेही राम की नीति अलोरी आवे, माफिक आती है। परम भगवान ની વાત કરવામાં આવી છે કે પરમ ભગવાન એમ કહેવા માંગે છે। તો એ ભગવાન પરમ સ્નેહી છે। वे कहती है भगवान मेरे है और मैं भगवान की हूँ। राम हमारे है, राम हमारे है, हम है राम के, हरि बिना कुछ न सुझावे। भगवान तो महाराज से अने हम है भगवान की। सरस मजानो लख्यू से मित्रों। तो एम कहवा मांगे से भगवान वे कहती है कि मुझे हरि के बिना कुछ अच्छा नहीं लगता। वे कहती कि भगवान हमारे हैं और हम भगवान के हैं और हरि के बिना, भगवान के बिना मुझे अच्छा लगता नहीं है। आवण कहो गए अजुओ ना आवे। आवण का मित्रों आवानी बात करवामां आवी छे। हूँ जल्दी से तने दर्शन आपीश। भगवान एने एवा कहीं गया से पण हजी लगन ए आव्या नथी। मारो जीव एटलो बधो मारो जीव एटलो बधो उतावळे, हृदय आत्मा में व्याकुलता पामे छे अने अभी तक जीड़ा हजू ना आवे तो हजी तक ए आवे नथी। मारो जीव एटलो बधो ए उतावळो बनी गयो छे। हे भगवान तमे मने क्यारे दर्शन देशो? आवी ए चर्चा मीराबाई कहेवा मांगे छे। त्यारे मित्रों अहीं एम कहेवा छे, वे कहती है भगवान आपने कहती है कि मुझे हमें हरि के बिना कुछ अच्छा नहीं लगता। भगवान आप तो दर्शन देने के लिए वादा किया था, अब तक मुझे दर्शन दिया नहीं। तुम दर्शन की आस है रमैया, कब हरि दर्शन दिलावे। वो कहता है कि आप दर्शन देने के लिए आप वादा किया था, अभी तक मुझे दर्शन दिया नहीं है। तुम दर्शन की आस, आस का मतलब होता है आशा, उसे कहते हैं मित्रों। यहाँ पे कहते हैं कि आशा, भगवान दर्शन देने के लिए वादा किया था और उन्होंने अब तक दर्शन दिए नहीं है। इसीलिए मेरा हृदय इतना ही उतावला हो गया है, इतना ही अत्यंत बेचैन हो गया है। हे ईश्वर, कहते हैं कि हे ईश्वर तो मुझे दर्शन की प्रतीक्षा है। तुम कब दर्शन दोगे, मैं दर्शन दोगे, वही अपने बात की गई है। अपने चरण कवल की लगने लगी नीति बन दर्शन दुख पावे। दर्शन की बात कहवामां आवी छे मित्रों। यहाँ क्या कहते हैं कि तुम दर्शन देने के मुझे वादा किया था, मुझे तुम्हारा दर्शन पाने के लिए मुझे प्रतीक्षा है, आप कब दर्शन देंगे। तो मित्रों यहाँ लिखा है कि चरण कवल की लगने लगी न नीति बिन दर्शन दुख पावे। तो मित्र चरण ની વાત કે છે, हे कृष्ण भगवान ની વાત કરવામાં આવી છે। अब तो आपके कवल चरण, कवल आपका एक कमल रूपी चरणों में मारू मेरा मन विचलित हो गया है, लुप्त हो गया है। मुझे दर्शन देने के लिए, मुझे बिना दर्शन देखे दुख पावे। मित्रों यहाँ ये છે કે તમારા मुझे दर्शन તમારા ચરણ કમળોની અંદર મારું જે મન છે એ મન લુપ્ત થઈ ગયું છે અને पाने के लिए मुझे बहुत दुख हो रहे हैं। आप दर्शन कब देंगे। मीरा कहती है हे प्रभु, कहती कि हे प्रभु आप दर्शन दीजिए, मुझे आपका दर्शन पाने ले दीजिए, मुझे बहुत आनंद आएगा और उसका वर्णन नहीं किया जा सकता। અહીંયા મિત્રો છેલ્લી લીટીની અંદર કહેવામાં આવ્યું છે
મીરા કહું પ્રભુ દર્શન દીજો આવણ અહીંયા આનંદ લખ્યું છે બીજું ભરજ્યું ના આવે જાય તો અહીંયા કહેવા માંગે છે હે ભગવાન તમે દર્શન મને આપજો અને આપના દર્શન પર મુજે એટલો બધો આનંદ આવશે કોઈ એની એ ગણના પણ ન કહી શકાય, એનું વર્ણન ન કહી શકાય. આવી અહીંયા થોડીક એ ટચુકડી એ પ્રથમ પદની અંદર એની રચના એ કરવામાં આવી છે. તો સૌપ્રથમ આપણે ફરીથી એનું રિપીટ કરીએ. હરિ બિના કુછ ન સુજાવે કે મીરાબાઈ આરાધ્ય ભગવાન કૃષ્ણને કહે છે કે હે ભગવાન તમારા દર્શન વગર મને થોડું પણ એ સારું લાગતું નથી. પરમ સ્નેહી રામ કી નીતિ અલોરી, હે ભગવાન ની વાત કરવામાં આવી છે. भगवान परम स्नेही है અને वे कहती है राम हमारे हैं, हम है राम के, हरि के बिना कुछ न लागे. भगवान તમે તો મારા છે અને હું એ તમારી છું અને તમારે શું કહે છે ભગવાન વગર થોડું પણ એ સારું લાગતું નથી. આવન કહી જવું ન આયે, तुम्हें तो मैंने वादा किया था, तुम्हें હું જલ્દીથી તમને દર્શન આપીશ આવું કહીને તમે ગયા હતા, હજી લગન તમે આવ્યા નથી. મારું જીવ મારું હૃદય એટલું બધું એ ઉતાવળું થઈ રહ્યું છે અને તમે ક્યારે મને દર્શન આપશો અને તમારા દર્શનની હું આશા રાખીને દર્શનની આશા રાખીને બેઠી છું. હે ભગવાન મને જેવી રીતે મને દુઃખ ના આપજો. અને કહેવા માંગે છે તુમ દર્શન કી આસ રમૈયા કબ હરિ દર્શન દિલાવે, તમે મને ક્યારે દર્શન આપજો. तुम्हारे चरण कवल की लगने लगी है, तुम्हारे चरण ने बात કરવામાં આવી છે. अपने कमल रूपी चरणों में मेरा मन लिप्त हो गया, मैं बावरी हो गई, मैं पागल हो गई हूँ. मुझे दर्शन दीजिए और मुझे आप दर्शन दीजिए तो मुझे बहुत उनका आनंद होगा, आनंद प्राप्त होगा और उसका कोई वर्णन नहीं होगा. मित्रों यहाँ 1 2 3 4 5 6 7 8 લીટીની અંદર એ મીરાબાઈ એ પોતાને ભગવાનને એ વાત કરવામાં આવી છે. એના જ દર્શનની અંદર એના જ લગ્નની અંદર મિત્ર એ હંમેશાની રીતે એ ખોવાઈ ગયેલી હોય છે. મિત્રો એની બહુ કહાની છે. તો એ મેળતાથી લઈ અને એ માની લો કે वृंदावन થી લઈ અને એ દ્વારિકામાં બસી, દ્વારિકામાં ઉનકા દેહાંત हो गया, उनका स्वर्गवास हो गया. મિત્રો કહેવામાં આવે છે ત્યારે એના જ્યારે દિયરે જ્યારે ઝેરના પણ પ્યાલા જ્યારે મોકલ્યા ત્યારે એ પણ હસતા મોઢે પડી જતી હતી, કારણ કે એના હૃદયની અંદર ભગવાન વહેલા હતા. એના હૃદયની અંદર સિર્ફ એને કૃષ્ણ સિવાય બીજું કંઈ દેખાતું ન હતું. એ મોહિત થઈ ગઈ હતી અને સાધુ સંતોની જોડે એ રહીને એમનું જીવન બતાવ્યું હતું. મિત્રો એના પણ દિયરે એને ભાભી તમે ઘરે આવી જાઓ, ઘણા બધા એને લેવા પણ આવે પણ એ ગયા ન હતા. અને કારણ કે મિત્રો એ પોતાના સાધુ સંઘની અંદર એનું જીવન એ વિતાવ્યું હતું. અને આવું જ એમ કહેવામાં આવે છે. ઈસવીસન 15મી સદીની આપણે વાત કરીએ તો એવા ઘણા બધા સંતોની આપણે વાત કરીએ, કબીરની વાત કરીએ, રહીમની વાત કરીએ, તુલસીની વાત કરીએ, તો મિત્રો આવા નરસિંહ મહેતા ગુજરાતીમાં વાત કરીએ, આવા અનેક સંતો થઈ ગયા. તો એ ભક્તિની અંદર તો ધોરણ 10ની અંદર સૌપ્રથમ આપણે કૃષ્ણ ભક્તિની અંદર એ આપવામાં આવી છે. થોડાક અહીંયા તમને થોડાક એ વ્રજ ભાષાની અંદર લખેલા, થોડીક ગુજરાતી અને થોડીક હિન્દી અને એ મિક્સ શબ્દોની અંદર આ કાવ્ય આપવામાં આવી છે, આ પદ આપવામાં આવ્યું છે. તો એ પદની અંદર થોડુંક તમને એ થોડુંક તમારે એ જોવાનું છે. આ અહીંયા લખ્યું છે આલુરી કા મતલબ હોતા હૈ માફિક. આવો એ માની લો કે આવણનો એ અર્થ પણ છે. હું આવવાની વાત કહી છે. અજુહ એટલે હજી પણ આવ્યા નથી. જીવડા મારો જીવ, અજીવ તો આ મારો જીવ એ તલવલ થઈ રહ્યો છે, મારો હૃદયની વાત કરવામાં આવી છે. પરમ સ્નેહી, સ્નેહ એટલે પ્રેમ કરને વાલા, સ્નેહ કરને વાલા, પરમ એટલે ભગવાન, અત્યની વાત કરવામાં આવી છે. આવે છે, ચરણ એટલે પગની વાત કરવામાં આવી છે. અહીં કમલ એટલે કમલની વાત કરવામાં આવી છે. નીતિ આનંદની છે. અહીંયા આનંદ લખ્યું છે. મિત્રો આનંદ મીન્સ
આનંદ, હવે અહીંયા લખ્યું છે આવા બધા થોડાક અર્થ એને આપ્યા છે. તો તમારે વધારે પણ હજી પણ એ ઘરે રહીને પણ હજી તમારે જોવાના છે. આજે મિત્રો આપણે પ્રથમ પદની અંદર આટલું એ જોયું, અને હજી પણ જ્યારે ઓફલાઈન જ્યારે ચાલુ થશે ત્યારે આપણે થોડીક ફરીથી એની ચર્ચા કરીશું. તો મિત્રો અહીંયા પ્રથમ પદની અંદર આપણે એટલું રાખીએ. અસ્તુ. જય શ્રી સ્વામિનારાયણ.